लो जी दोस्तों, आ बोतल आ ठीक है, आ बकरा वा इनू हो गई है खांसी। इन्हू दवाई देनी है, सीरप आ हाइड्रोलिन सीरप हाँ आ सीरप आ ठीक है। ये तुहानू दसना कि पानी दे विच पा के ना किस तरह सीरप देना। आ बोतल है एक अपने कोल ठीक है, ਇਹ बोतल लै ली है। उपरों अलग मिलता वा ढक्कन पानी वाला, दूसरा परिंदियां वाला वा ये मिलती चीज़ ठीक है। तो उत्थों मिल जानी है 50 रुपये का होना यह बोतल है इन्नी। आ बोतल के ना आप सिर्फ पाने 2 ढक्कन, किद्दां पाने तो मैं तुहानू दिखाना वा। चैक करो वीडियो पूरी देखो तो शेयर करो ताकि आवाम बाकी जिन्हों के बकरे में खांसी है ना सैट सुट होए तो दवावां देन आवाम सानू। तो मेरे मैं पहले दिता ना बकरे ने दिता चलो फर्क पै गया अगे नालों ठीक है। तो मैं क्या चलो आवाम नूं भी दसीए फायदा होया, सस्ता पै गया जा तो काम भी पूरा करता वा ठीक है। ये नहीं है कि माड़ा। तो देखो हम मैं सीरप पाना तो चेक करो। बोतल च पानी पा लेना पहले ठीक है। यह भर ली आप बोतल, ये इन्नी पूनी कर लेनी है ठीक है। ये पाने है फिर 2 ढक्कन और लगे ये पा इत्थे बस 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 ढक्कन पूरा पा ये एक ढक्कन तकरीबन हैगी सवा यानी कि 250 किन्ने ML पता नहीं की हिसाब है। सिरके की बोतल आई यार, छोटे सिरके की ठीक है। मैं देख लेना मैं खाली बोतल कोई इन्नी हो या छोटी बोतल हो ठीक है। हाँ इन्हें ला लेना, आए आए काके आए हाँ फड़ तेरा टाइट कर लेना चंगे तरीके ठीक है टैप बन गया ना मिट्टी का। उठ उठ ओ वेख उन्हें फसा ली आ फड़ तेरा इनू ओ फस गई आप ही निकल गया। चल ए देखो खांसी हल्की आ हुण, नहीं तो अगे बहुत ज़्यादा करता सी खांसी आ देखो। चल बस उन्हें गला खिंचता हो गया फड़ के रस्सी टाइट करती इन्हें बंद रही है इन्हें। चल यार बस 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 देखो खांसी वाहवा ही होई है ओए। इन्हों ना हुण आपां पिलाउणा सीरप। आ फड़ बिलाल ते पाकिस्तानी वाले स्टाइल ना हाँ देखो इदां ही है जो सगार पिलाउणा पूरी इहदे ना फोकस करी। अच्छा तुम दस दिता जी इनू बोतल आपां इंज कर लेनी है बकरे को कर लेना पिछे क्योंकि पीना बड़ा मुश्किल है। इदा हथ ना पींदा नहीं ज़्यादा। देखिए जरा इंज सैड से जिथे सुराख ना दंदा का उत्थे ला देनी है। अच्छे रख हूँ जिदा इन्हें बोतल बाहर कढ़ ली थी ना, इदा ज़ाया हो जाना सारा, इतने ज़ाया नहीं होना। इदा इन्हें पीना ही है। बहुत तंगी करता बकरा, बुरा बहुत महसूस करते हैं। मेरा पुत्र पीना वा दवाई आ। एक भी कतरा नहीं डिग रहा थले, दिखा करा थले बिल्कुल साफ कतरा एक भी नहीं डिगया। बहुत मुश्किल है पी रहा, बड़ा पिछे में करके रहा। पैप वाला हिसाब आ। इंशाल्लाह उम्मीद है कि ना एक टाइम दिता मैं हले सुबह शाम देना सिर्फ सैट हो जाएगा। मैं फिर एक टाइम दिता वैसे भी
ਤੇ ਉਹਨਾਂ ਕਾਫੀ ਫਰਕ ਪੈ ਗਿਆ, ਖਾਂਸੀ ਨਹੀਂ ਕੀਤੀ। ਆ ਹੁਣ ਹੀ ਜਦੋਂ ਨਿਕਲਿਆ ਨਾ ਦੂਸਰਾ ਬੱਕਰਾ, ਇਹਦੇ ਥੱਲੇ ਉਹਨੇ ਰੱਸੀ ਇਹਦੀ ਆ ਖਿੱਚੀ ਸੰਗਲੀ ਇਹਦੀ, ਤੇ ਉਹ ਟੈਟ ਹੋ ਗਈ ਤੇ ਉਹ ਗਲੇ ਨੂੰ ਖਿੱਚ ਪੈ ਗਈ। ਐ ਲੋ ਜੀ ਬੱਬਰ ਸ਼ੇਰ ਖਤਮ ਕਰਦਾ ਵੀਡੀਓ। ਦੋ ਜਨਾਬ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਠੀਕ ਹੈ, ਫੜ ਕੇ ਰੱਖ। ਜਵਾਨ ਨੇ ਪੂਰੀ ਬੋਤਲ ਖਾਲੀ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹੈ। ਦੇਖੋ ਆ ਪੈਪ ਵਰਗਾ ਬਣਿਆ, ਇਹਨੇ ਇੰਝ ਕਰਕੇ ਖਿੱਚ ਲਿਆ ਇਹਦੇ ਵਿੱਚੋਂ। ਟੈਨਸ਼ਨ ਕਿਸੇ ਕਿਸਮ ਦੀ ਨਹੀਂ ਇਹਨੇ ਦਿੱਤੀ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਥੋੜਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਫੇਰੀਏ, ਕੁਛ ਨਹੀਂ ਹੋਇਆ। ਚੱਲ ਬਈ ਮੂੰਹ ਚੱਕ ਤਾਂ। ਵੰਡਾ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸੂਗਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਜਿਹੜਾ ਪਾਉਂਦੇ ਆ ਵੰਡਾ ਦਿਖਾ ਦੇਣਾ ਉਹਦੇ ਸਵੇਰੇ ਵੰਡਾ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕਲੀਅਰ ਕਰਾਂਗੇ ਇਹਦਾ ਉਹ ਪਾਉਂਦੇ ਕੀ ਆ। ਸਿਰਫ ਛੱਡਿਆ ਇਹਨਾਂ ਨੇ, ਦੇਖ ਐਂਡ ਹੋ ਗਿਆ, ਖਾ ਰੱਜ ਗਏ, ਥੱਕ ਗਏ ਆ, ਮੂੰਹ ਮਾਰਨ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹਟਦੇ। ਦੇਖੋ ਹਲੇ ਵੀ, ਦੇਖੋ ਉੱਧਰ ਦਿਖਾ, ਹਲੇ ਵੀ ਨੀਅਤ ਨਹੀਂ ਰੱਜੀ ਹੈਗੀ, ਥੱਕ ਗਏ ਆ, ਥੱਕ ਕੇ ਛੱਡ ਦਿੱਤਾ, ਹਲੇ ਵੀ ਨੀਅਤ ਨਹੀਂ ਰੱਜੀ। ਦੇਖ ਹਲੇ ਵੀ ਟੁੱਟ ਪੈਣ ਦੇ, ਇੱਦਾਂ ਦਾ ਵੰਡਾ ਬਣਾਈਦਾ। ਠੀਕ ਆ ਜੀ, ਫਿਰ ਹੁਣ ਮੈਂ ਸਵਾਦ ਤਾਂ ਸੀ, ਬੜਾ ਨਖਰੀਲਾ ਵਾ ਇਹ, ਸੁੰਘ ਕੇ ਵੰਡਾ, ਇਹ ਵੀ ਸੁੰਘ ਖਾਂਦਾ ਲੇਕਿਨ ਖਾ ਲੈਂਦਾ। ਚੱਲ ਜੀ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਦਵਾ ਕਰੋ ਸਾਰੇ, ਇਹਦੀ ਖਾਂਸੀ ਵੀ ਸੈੱਟ ਹੋ ਜੇ ਜਿਹੜੀ ਦਵਾਈ ਦਿੱਤੀ ਆ। ਤੁਸੀਂ ਵੀ ਅਜ਼ਮਾਇਓ ਤੇ ਦੱਸਿਓ ਮੈਨੂੰ। ਫਿਰ ਹਾਈਡਰੋਲੀਨ ਸੀਰਪ ਆ 2 ਢੱਕਣ ਪਾਉਣੇ ਆ ਉਹ ਬੋਤਲ ਦੇ ਵਿੱਚ, ਇਹ ਮਿਕਦਾਰ ਯਾਦ ਰੱਖਿਓ।